बेटा, भूल जाओ इस बात नै, बैर बांधण में कोई फायदा कोन्या। बाबू, नू किस तरह भूल जावां? एक बार मेरा पुलिस में सिलेक्शन होण दो, सारी बातां का बदला लूंगी। सारा गाम जाणै है, थाम करो हफीम का धंधा। इन दोनों नै गाड़ी में गेर अर दोनों के ऊपर अफीम गांजे की तस्करी का केस लगा। सुनो, अपने फोन में 5 बजे का अलार्म भर दो, मेरा फोन स्विच ऑफ हो गया। फिर चार्जिंग पर लगा ले। चार्जिंग तो लगाया ही मैं। फिर मेरी नींद क्यों खराब करे है? कित जाओगी? दौड़ मारण नहीं जाणा मन्नै, इबकी बार फिजिकल क्लियर करणा है। लगातार प्रैक्टिस करूंगी, जब ए तो क्लियर होगा। ठीक सै, तो ले, अलार्म भर लिए अर मेरी नींद खराब ना करिए, तेरी साइड टेक लिए फोन नै। ठीक। कोई दिक्कत कोना, करवा दूंगा मैं बोरा जी तै बात। अरे ना ना, इब ना करे यार बात, शाम नै करवाऊंगा। ठीक सै। अरे संदीप, ये छोरी कौन है? बोरा जी, या छोरी कोन्या, या तो गाम की बहू सै। बहू है? लेकिन बहू वाले तो इसके ढंग ना दिखते, या तो न्यू हांडै जणू इस गाम की छोरी हो। बोरा जी, या जनक की बहू सै। या तो घणी पढ़ी लिखी बताई सै। हाँ, पढ़ लिख तो चोखा ही रही सै या। पर ये कौन से ढंग हैं इसके? न्यू तो या गाम राम का नाम खराब करेगी। इसनै देख के और बहू छोरी बिगड़ेंगी। बोरा जी, या पुलिस की तैयारी करे है, ज्यां करके दौड़ मारण जाया करे डेली। या तो गलत बात सै इसकी। जब पुलिस में लागणा था तो ब्याह तै पहले लाग गए, इब कमिश्नर बन के के काढ़ेगी? इब बोरा जी, या बात तो या ही जाणे। चल, बात करांगे इससे। आ जाओ। डटवा इसनै। भाभी, हटिए एक बार। हाँ देवर, बोल। ये बोरा जी हैं, गांव के बड़े आदमी। खूब रुतबा है इनका और खूब पैसे हैं इनके धोरै। आप तै बात करणा चाहवैं एक बार। हाँ जी, बोलो। इसा है जनक की बहू, यो गाम सै, अर तन्नै गाम के संस्कार अर रीति रिवाजां का आच्छी ढाल तै बेरा होणा चाहिए। क्यों जी, इसा मन्नै के कर दिया? तू तड़के तड़क गाम की गलियां में न्यू भाजती फिरै, ना कोई ओल्हा, ना कोई पर्दा। गाम में सारी ढाल के माणस मिलै हैं, छोटे भी, बड्डे भी। तन्नै थोड़ा बहुत शर्माणा चाहिए। देखो जी, आप मेरे तै बड़े हो, मैं इस बात का सम्मान कर रही हूँ, लेकिन मैं मेरी नजरां में कुछ गलत ना कर रही। इब उम्र ना होई सै तेरी गलत सही समझण की। बाळक सी तू ब्याह दी, दुनियादारी का तन्नै बेरा कोनी। बाळक बुद्धि सै इब्बे तेरे में, तेरै समझ में ना आवै इब्बे। तू काल तै दौड़ मारणा बंद कर दे अर अपणा घर संभाल ले। गाम की बहू सै ना, बहू की ढाल रह्या कर, समझी? आप जितने उम्र में बड़े हो, काश उतने सोच में भी बड़े होंदे। मैं बाळक बुद्धि जरूर हूँ, पर आपकी तरियां मंद बुद्धि नहीं। रे संदीप, इसके तो तेवर अलग हैं। देख, कितना फालतू बोल के गई है। न्यू कर, आज सांझ नै जनक के बाबू नै बुला। बदतमीजी की भी कोई हद होया करै। इस बहू की बदतमीजी की सजा इसके परिवार नै मिलैगी। ठीक है बोरा जी, आज सांझ नै बुलाऊं जनक के बाबू नै। चल इब घर कानी चल। चाय पीण का मूड था, पर मूड खराब करगी। इब तो बोतल का डाटा खोलणा पड़ेगा। चलो। माँ। आगी बेटी? हाँ माँ, आगी। आजा, बैठ जा, सांस तार ले। अर न्यू कर, वो दूध गरम करके धर राख्या है, तेरा जी करे जब पी लिए। ठीक सै माँ। अर कटोरी में बादाम भी राखे हैं, खाणे ना भूल जाइए। ना माँ, बादाम के भूले जा हैं, आप चिंता ना करो, मैं सब किमे खा पी लूंगी। अर इब आप बैठो, मैं आगी हूँ ना, आराम करो। हे बेटी, आराम करके के करूंगी? तड़के तड़क मेरा भी न्यू जी करै है अक मैं भी तेरे गेल दौड़ मार आऊं, किमे गात में जान सी बनी रहेगी। अच्छा माँ, सच में इसा जी करै है के? हाँ। ठीक सै तो माँ, काल तै मेरे गैल चाल पड़िए, मैं दौड़ मार लिया करूंगी, तू ताजी हवा खा लिया करिए। ठीक सै, काल दोनों माँ बेटी चालांगे। जा इब भीतर दूध पी ले, ठंडा हो जाएगा, कई बार का गरम करोड़ा है। ठीक सै माँ, पीऊँ। हाँ भाई भौरा, आज क्यों बुलाया सूं? के काम सै, बोल। भाई संदीप, काका नै सारी बात आच्छी ढाल तै खोल के समझा दे। इसा है ताऊ, तड़की हम जा रहे थे घूमण फिरण, अर उड़ै जनक आली बहू दौड़ मारै थी, अर वा भौरा जी तै उल्टा सीधा बोल गई। म्हारी बहू इसी कोन्या, किसे नै बिना कही किमे कह दे। अच्छा, वा थारे स्यामी सूधी छिपकली बणै सै। आज मन्नै उसके रंग ढंग देखे सै, वा तो थारा घर कोन्या बसावै। अर एक बात तो काका मैं पक्की कह द्यूं थारे ताहीं, वा इसी कबूतरी सै, थारे घर में कोन्या रुकै वा, वा तावली उड्डारी मारण आली है। भौरा, के बोलण आया तू? थोड़ा सोच समझ के बोल। वा म्हारे घर की बहू सै, उसके बारे में ना जवाब कुकर सुण ल्यूं। ताऊ, भौरा जी ठीक कहवै है, जिस हिसाब तै वा उल्टा सीधा बोल के गई सै ना, उसके लक्षण ठीक ना है। काका, उल्टा उल्टा नहीं, वा तो इसी बदतमीजी तै बोल के गई सै, जै कोई माणस होता ना उसकी जगह पे, उसकी तेरहवीं हो जाए। वा तो मन्नै लुगाई करके थोड़ी ही सब्र कर गया। भौरा, बात तो बता, बात के होई सै? अच्छा, थमनै ना दिखती? थम किसे सासू सुसरे हो? तड़के 4 बजे मुँह अंधेर है, एकली बहू नै सामलात में घूमण फिरण भेज द्यो हो। उड़ै गाम के सारे माणस आवैं, छोटे बड़े, ना ओल्ला कर दी, ना पल्ला कर दी। ये बात अच्छी ना हो उसकी। इसा है भौरा, वा म्हारे घर की बहू सै, उसका अच्छा बुरा हमनै बेरा है। उसका ब्याह भी इसे शर्त पै होया था जनक गेली। वा ब्याह पाछै पुलिस की भर्ती की तैयारी करेगी, इस बात का सबनै बेरा है। जिब म्हारै दिक्कत कोन्या तो तू क्यों सवाल ठावै सै? थमनै थारी बहू की तो दिखगी, इस गाम राम की ना दिखी। देख लिए, वा एक ना एक दिन थारा अर इस गाम का नाम खराब करवावैगी पक्का। भौरा, तू घणाए बोल लिया है। बहू की गलती तो बताई कोन्या, इल्जाम तन्नै हजार लगा दिए हैं, और बहू की गलती के सै? ताऊ, भौरा जी नै गाम राम की अर थारे परिवार की इज्जत का ख्याल सै, जद कह रह्या है यो। इनकी इज्जत सै गाम में? बूढ़े, तू बहुत बोल लिया है, इब मेरा खून खौल रह्या है, मेरी आंख्यां आगे चल्या जा, ना अपणे पायां पै घरां नहीं पहुंचेगा। जा नै तू, तेरे बरगे गुंडे बदमाश मन्नै घणे देखे सै, आया बड़ा बदमाश है। तू कौन सा बहू तै घाट सै? वा तो गाम तै बाहर बदतमीजी करै थी, तू तो मेरा घरां बैठ के, मेरा स्यामी बैठ के मेरी इज्जत तारण लाग रह्या है। ताऊ, तू घरां चला जा ना, भौरा का छो बहुत खतरनाक है, बेरा ना के कर देगा। अरे देख ल्यूंगा किसा खतरनाक आदमी सै यो। जा ताऊ जा। इनके तो पूरे कुणबे के तेवर अलग हैं। तो पूरा गाम मेरे स्यामी बोलण तै कांपै है, अर ये मेरे स्यामी बोलण तै ना डरते। भौरा जी, ये छोटे मोटे आदमी हैं, इनके मुंह लागण की जरूरत ना है। इब तो मुंह लागणा पड़ेगा, न्यू बात बणै कोन्या। घणा बोल गया यो। माँ। हाँ भाई। माँ, 500 रुपये दिए, ले रही हो तो। 500 तो कोनी बेटा मेरे धोरै, 200-300 पड़े होंगे। मधु कने पूछूं फिर? पूछ ले, पड़े हों तो। क्या में चाहगे? वो माँ, रामधारी की छोरी का ब्याह है ना। अरे मेरे तो याद ए कोनी थी भाई। अर न्यू है, जाऊं था मैं तो ब्याह में कन्यादान करवा आऊं उनका। ठीक सै, फिर बहू नै बुला के पूछ ले। स्याणी, सुणै है के? हाँ। आइए एक बार। आऊँ हूँ। बोलो जी। वो मैं न्यू कहूँ था, 500 रुपये ले रही है के? हाँ, ले रही हूँ। ल्या के दे तो। ले आई। देख ले, बहू नै एक बार भी सवाल ना करया अक पीसे क्यां में चाहिए। इतनी तो गुणी है माँ बहू। हाँ, बहू कानी तै राम नै मौज कर दी। लो जी। एक बात बता मधु, तेरे धोरै रुपये कित तै आए? ना तो कदी तन्नै मेरे धोरै मांगे अर ना मन्नै कदी दिए। आपनै बेरा होणा चाहिए जी, आप कितने लापरवाह हो। कदे तो पैंट की गोज में छोड़ द्यो रुपये, कदे बुरसट में, बस वे इकट्ठे कर ल्यूँ हूँ। चलो बढ़िया है, टेम पे काम आ गए। सही करे तो हम कट्ठे पागे। के हो गया बाबू? बेटी मधु, सवेरे सवेरे बहू और उसके आदमी की कोई बात हुई थी के? साची साची बताइए। हाँ बाबू, वो न्यू कहवैं थे, कोई जोड़ मारण ना आया कर, गाम की और बहू छोरियां नै बिगाड़ेगी। किमे किमे कहवैं थे मेरे तै, तो मन्ने भी दो बात बढ़िया आली सुणा दी। बढ़िया करे बेटी, इस तरह आले आदमी न्यूए काबू आया करे। फेर बाबू इब किमे कहवै था के वो बोरा? अरे न्यू कहवैं थे, तड़कै तड़कै धामरे सामान खातर घाल द्यो हो, ना ओल्हा कर दी ना पल्ला कर दी, धोरै नाम खराब करेगी या। हाँ, उसनै बड़ा बेरा है नाम खराब करेगी। जै इसा ए जोशी होता तो वो खुद की बहू नै भागण तै नहीं रोक लेता? अच्छा, उसकी बहू भाज रही है के? हाँ, भाग के दूसरे आदमी गेल्यां ब्याह कर लिया। और के बेटी, सारे गुआंढ में थू थू होगी थी इसकी। जब्बे यो सबनै अपनी बहू वर्गी ला रहा है। इसा सै, मेरी भी उसकी खींचाताणी होगी थी, मैं भी दो तीन सुणा के आया सूं। सही करया बाबू, न्यू लोगां की दाब में कितने क दिन रहांगे आपां? पर बेटी, तन्नै घर आके मेरे तै बताई भी कोनी अक या बात होगी। माँ, उस तै मन्नै उड़ै ही सुणा दी थी। अर फेर मैं घणी देर उसके धोरै खड़ी भी ना होई, घरां आगी मैं। माँ, छोटी सी बात सै, के आके बताऊं? फेर भी आगे तै कोई बात हो तो घरां जरूर बताइए। ठीक है। ठीक सै बाबू, मैं तो जाऊँ हूँ ब्याह में। कन्यादान जरूर घाल के आइए। हाँ बाबू, ले लिए 500 रुपये, घाल आऊंगा। ठीक सै फेर तो। रोटी घलवा दूं के? खा ली माँ, घाल दे, भूख लाग रही सै। ठीक सै। मधु, ल्या दे बेटी तेरे बाबू नै रोटी। ले आऊं। लो बोरा जी, चाय पियो। के बात बोरा जी, किमे गहरी सोच में डूब रहे हो? अरे बात तो गहरी है। इसी के बात होगी? अरे वा जनक की बहू आली। के बोरा जी, आप इब तक उसे बात में अटक रहे हो? उसनै छोड़ो और आगे खातर कुछ नया सोचो। अरे आगे खातर तो जब सोचा जाएगा जब पाछला हिसाब क्लियर कर ल्यूंगा। कोई ना, आप चाय पियो, फेर सोचांगे उसके बारे में भी। अरे हो ली के तैयार है? हाँ, आई बस। आज कौन सा ब्याह में जाणा था जो तन्नै इतना टाइम ला दिया? बस चलो। बेटी, आच्छी ढाल फिजिकल पाड़ के आइए अपणा। हाँ माँ, इबकै पूरी कोशिश रहूगी क्लियर होए जा। हाँ, पाछली बार रह गया था, इबकै सुण लेगा भगवान, के बेरा पार हो जा बेड़ा। मन्नै तो के थोड़ी कर राखी माँ मधु नै इबकै, इबकै बात बण ए जागी, मन्नै इसा लागै है। जाओ बेटा, इब राम का नाम लेके, क्यां नै वार करो सो। चलो। बैग तो ठा ल्या। ठीक सै माँ, जावां हम। चलो, ठीक सै माँ। न्यू करिए, वो छोरा तो आवैगा लेट, अर तू खेत कानी गेड़ा मार आइए। जाऊंगा, 1 घंटा पाछै जाऊंगा। हाँ जी, खिन्नू का घर यो है के? पुलिस? हाँ जी, मैं ए सूं खिन्नू, खिन्नू का घर यो ए है। साहब, म्हारे घरां के लेण आए हो? मुजरिम सै थारे घर में, इस घर में गलत काम होवे है। ना साहब, इसा तो कुछ कोन्या। हमने तो खबर मिली है ना, तो म्हारा तो फर्ज बणे है तहकीकात करण का, तलाशी लेणी पड़ेगी घर की। साहब, इसा तो कुछ ना है, हम तो शरीफ से माणस सां, हम कोई गलत काम ना करते। यो फैसला तो इब अदालत करेगी कि थम गलत करो सो अक ना। अर मैं ले ल्यूं थारे घर की तलाशी। साहब, यो घर पड़्या, ले लो तलाशी अर कर ल्यो अपणे मन की तसल्ली। के हो गया यो? तन्नै तो नहीं किमे कर दिया है? मन्नै तो किमे ना करया स्याणी। तो यो अपणे घरां क्यों आया है? मन्नै तो के बेरा स्याणी क्यों आया है, किसने भेजे हैं, किसने कोन्या। हे मालिक सच्चा, तू ए राखिए टेकी बाबा खाटू वाला। यो के सौदा है? अफीम सै या तो। हम तो न्यू कह थारे घर में गलत काम ना होता। अफीम पाई है थारे घर में। साहब, या म्हारी ना है, हमने ना बेरा कित तै आई है। साहब, और किसे ने म्हारे घर ना धर दी होगी, फेर आपके धोरै फोन कर दिया होगा। क्रिमिनल तो बहुत देखे मन्नै, पर बुड्ढा बुड्ढी की जोड़ी पहली बार देख रहा हूँ। चलो, थाने चलो, बैठो गाड़ी में। ना साहब, ये म्हारा ना है, हम आपके आगै हाथ जोड़ां, हम इसा काम ना करदे। आपनै हम अफीम बेचण लागां हां के? हम तो खेती बाड़ी करके गुजारा करां हां। देखो जी, थाने तो चालना पड़ेगा, कौन सही सै और कौन गलत, इस बात का फैसला तो कोर्ट करेगी। चाल ताऊ, थाने चाल मेरी गेल्यां। अर ताई, तन्नै इब तो छोड़ूं हूँ, बाकी जरूरत पड़ेगी तो तन्नै भी आणा पड़ेगा थाने में। चाल ताऊ। हे भगवान, यो के हो गया म्हारी गेल्यां? सारा गाम में बदनामी होगी। हमारा के होगा? सारे गाम में बदनामी होगी। जब जनक अर उसकी बहू नै बेरा पाटेगा तो उन पे के गुजरेगी? हे भगवान, तू तो सब जाणे सै, तेरे तै तो किमे ना छुप्या। करिए प्रभु मेहर, ए लीली छतरी आले। ले भाई संदीप, चीयर्स। चीयर्स बोरानी। आज मन में किमे सिलक सी पड़ी है। बूढ़ा तो करवा दिया भीतर, इब क्यूकर न क्यूकर करके यो जनक और ठुकवाणा है। बोरा जी, मेरे एक बात समझ ना आई, यो कांड करया क्यूकर आपने? अरे एक बार जो बोरा के मन में खटक ज्या है ना, फेर उसने वो किसे भी कीमत पर ना छोड़्या रे। थोड़ा सा दिमाग लगाया, बस हो गया काम। जनक ना था घरां, ना तो वो और पाता आज भीतर। वो कड़ै मर रहा था रे? वो और उसकी बहू सवेरे के भर्ती देखण जा रहे हैं, वे तो तड़कै आके बड़ेंगे घरां। अच्छा रे, जे या बात तू पहले बता देता, तो यो काम तो दो दिन पाछे कर देते, एक तीर तै दोनों शिकार हो जाते। बोरा जी, मन्नै या बात खुद पुलिस के जायां बाद बेरा लागी है। फिर तू खबर राख्या रे इन बातां की। मेरे धोरै रह के तू ये काम भी ना सीख्या आज लग। फिर बोरा जी, इब उसका क्यूकर के करोगे? अरे कोई बात ना, म्हारा खातर यो काम कोई बड्डा थोड़े है, फेर कर दूंगा इसने तो। चलो बढ़िया है। माँ, आ गया मैं। माँ, न्यू क्यूकर ढीली सी होई बैठी सै, तबीयत खराब सै के? ना बेटी, तबीयत तो ठीक सै, पर म्हारी किस्मत ठीक कोनी। क्यों हो गया माँ? बताओगी माँ? तेरे बाबू ने पुलिस पकड़ के लेगी। पुलिस क्यों पकड़ के लेगी माँ बाबू ने? के बात होगी? माँ, बताओ भी कि के बात होगी? के बताऊं बेटी, कल पुलिस आई थी, our new बोली, तम घर में गलत काम करो। तलाशी लेण लाग गे जी, बेरा ना कित तै थोड़ी सी फीम पागी। बस फिर के था, तेरे बाबू ने गाड़ी में बिठा के ले गए अर मारे भी दे। पर माँ, अपणे अफीम का के काम है? अपणे घर में तो कदे अफीम आई ही ना। माँ, या जरूर किसे की चाल सै। अपणे घरां दिन में कोई आया था के? हाँ, हाँ, वो बोरा आया था। राम राम काकी। राम राम भाई, राम राम। ठीक सै के रे? हाँ, ठीक सूं काकी, तू बता। भाई, हम भी ठीक सां, करां गुजारा थारी नगरी में। चलो, बढ़िया है काकी। काकी, एक लोटा पाणी प्याओ न, तिस्सी लाग रही है। जरूर प्याऊंगी भाई। हाँ। ल्याऊं सूं। ले भाई पाणी। ले काकी। और ल्याऊं के? ना काकी, बस, धन्यवाद तेरा। चाय बना दूं है? ना काकी। ले, इब न्यू करूँ, पुलिस ने फोन करती हूँ। जब घरां अफीम पावेगी धरी, तो बाबू बेटा दोनों जेल में पा पिटेंगे। ओ, पक्का यो उस्से का काम है। दारू वो बेचे है, नशे पते का सामान वो बेचे है, अफीम गांजा तक बेचे है माँ वो। ऊपर तै लोगां की जमीन पे भी कब्जा कर रखा है उसने। बेटा, तू थाना में चला जा, संभाल ले तेरे बाबू ने, के बात सै। ठीक सै माँ, मैं इब्बे जाऊँ थाने में, ल्याऊँ हूँ बाबू ने। पर माँ, बोरा ने अपनी गैल यो सब करण की के जरूरत थी? बेटी, वो लिच्चड़ आदमी है, इसा कोई गलत काम कोनी जो वो नहीं करता हो। फिर तन्ने घरां ए क्यों बाड़या वो? बेटी, पाणी मांग लिया था पीण ने, बता मैं क्यूकर नाटती? कोई ना माँ, तू चिंता ना करे, उसने उसकी करनी की सजा जरूर मिलेगी। देखी जागी, तेरे मुंह की कहणी पड़े। माँ, आगे बाबू और। ठीक सो के थम? थाना में कोई मार पिटाई तो ना हुई? ना, ना, कोई पिटाई कोनी हुई। मैं वकील करके बाबू की तुरंत जमानत करवा ल्याया, पर ये वो बोरा नहीं छोड़ना बिल्कुल भी। बेटा, उस आदमी के लिए बैर विरोध करण का कोई फायदा कोनी। घणा कमीना आदमी सै वो, अर ऊं भी उसकी पहुंच बहुत ऊपर तक सै। बेटा, भूल जाओ इस बात ने, बैर बांधण में कोई फायदा कोन्या। बाबू, नू किस तरह भूल जावां? एक बार मेरा पुलिस में सिलेक्शन होण दो, सारी बातां का बदला लूंगी। तावळा भीतर बड़ ले, कोई देख ना ले। ये के लेके बड़े इस पेटी में? जरूर किमे न किमे नशा होगा। देखूं तो जाके। इतनी अफीम, इसने तो बहुत लंबे टाइम खातर भीतर कराऊंगी मैं। बोरा जी, जे इतनी अफीम अपने धोरे पुलिस ने मिल जाती के होवे? अरे इस भूंडे मुंह तै बात तो सुथरी कर लिया करे, अपनी अफीम क्यों पकड़ी जावेगी भला? बोरा जी, मैं तो पूछूं हूँ। अरे भले माणस है, जनक हर के मन्ने थोड़ी सी अफीम धरी थी, आज तक पेशी लाग गए हैं। जे इतनी अफीम पाई जाए किसे धोरे, तो जमानत भी ना होवे। अच्छा बोरा जी, जनक हर के घरां अफीम थमने धरी थी? हाँ, मन्ने ही धरी थी, और पुलिस धोरे फोन भी मन्ने ही करया था। बोरा जी, इसी बात बता तो दिया करो। अरे छोड़ तू ये सब, इब इसने ठिकाना लगा। यो तो तगड़ा सबूत हाथ लग गया म्हारा निर्दोष होण का और इसका मुजरिम होण का। इसका आगे किमे अड़ा दे ना, कट्टा कुट्टा है तो। किसे ने ना बेरा पाट्टा अड़े। चल, ताला लगा दे, साइड दे। सुनो जी, सुनो। हाँ। यो देखो, आज मेरा फाइनल लिस्ट में नाम आ गया। सच्ची? हाँ। हे भगवान, तेरा बहुत बहुत शुक्रिया। आज मधु की मेहनत रंग तो ल्याई। हाँ, आज मैं बहुत खुश हूँ, आज मेरा सपना पूरा हो गया। ए मधु, आजा बेटा, गोबर ला के आवांगे। माँ, तू भी पुलिस आली बहू कने गोबर लगवाओगी के? क्या मतलब है? मतलब यो माँ, आज मेरा पुलिस में सिलेक्शन हो गया, तेरी बहू पुलिस आली होगी। अच्छा, हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र सै, तन्ने म्हारी सुन तो ली। माँ, मेरा बाबू ना आया है के पेशी पर तै? ना बेटा, इब तो ना आया है, पर जब या बात सुनेगा ना, इसी खुशी में उसकी छाती चौड़ी हो जाएगी सुन के ना। हाँ माँ। ठीक सै बेटा, मिठाई तो जरूर लिया, बाबा की प्रसाद तो बांटांगे। हाँ माँ, पूरे मोहल्ले में बांटांगे। चल, तेरा मीठा मुंह करवाऊंगी। आजा। कड़े जाया चाचे? शहर गया था किसे काम। न्यू कह दे ना, पेशी पर गया था, हमने सब बेरा सै। देख्या किस तरह मुंह सा सिम गया, जब बोल भी लिकड़या हो तो मुंह में तै। हाँ, कति चुप चाला ही लिकड़ गया। बोलण जोगा सै कोन्या, के घंटा बोलेगा। चल। हाँ बेटा, सारा बगड़ में बांट आया ना प्रसाद? हाँ माँ, सारे बांट आया। Our new बता, तेरी ताई रामरती के दे गया है के डब्बा? वा तो रोज ताने मारया करदी। दे आया माँ उनके भी। ठीक है। ले बाबू भी आ गया। आजा, आजा, खुशखबरी बतावांगे। के खुशखबरी, मन्ने बता दियो। बाबू, पुलिस में लागी मैं, आज रिजल्ट आया है मेरा। ए बेटी, या तो तन्ने बहुत बढ़िया खबर सुनाई है। राह में मन्ने बोरा मिल्या था, मेरे में बात मारै था, इब उसका तन्ने राह बांधणा सै। बाबू, आप चिंता ना करो, सब तै पहला मन्ने या ही सोच राखी है। जा बेटी, तेरे बाबू खातर एक कप चा बना दे, थक हार के आया सै। बनाऊं। ठीक सै माँ, मैं भी खेत मां ने घूम आऊँ हूँ। तावला आ जाइए बेटा। ठीक। जा आ भाई। देख्या, कितना बढ़िया काम हो गया। बहू नौकरी लागी, वा भी पुलिस में। अरे बहू ने मेहनत भी तो घणी कर राखी थी। हाँ, दिन रात एक कर राखे थे बहू। उनको अगर मेहनत का फल तो भगवान देवै सै। देखो, मालिक ने खूब सुणी सै, इसकी भी अर म्हारी भी। के बेरा इब 16 दिन आए जा। मैं तो या कहूँ सूं, परमात्मा तो है भगवान, इसी इसी सब की सुणै। ठीक सै, इब चा पी के थोड़ा आराम कर लिए, सारा दिन थक गया होगा। और अरे वाह, तन्ने आज इस ड्रेस में देख के इसा लागे जणू या ड्रेस बणी ए तेरे खातर है। और आज एक हफ्ता हो गया मन्ने लागी ने, पहली बार यूनिफॉर्म में घर आई हूँ। हाँ, यो हफ्ता भी सूना सूना रहा है इस घर खातर। और बता, जी लाग गया कि नहीं तेरा? हाँ जी, क्यों ना लागेगा, सपना पूरा हो गया। सारी जिंदगी इस वर्दी खातर मेहनत करी है। नू बताओ, माँ कड़ै है? बाहर जा रही है। ठीक है, तो मैं यूनिफॉर्म बदल लूँ। ठीक सै, बदल ले। भाई संदीप, केर नहीं हो रही पेड़ां की, देख, फल ए नहीं आ रहा इबके। बोहरा जी, लेबर ही हरामखोर हो रही है, उन तै काम की कहूँ, काम ना करके देवैं ढंग तै। अच्छा, न्यू बता, गाम की के खोज खबर है? गाम की खोज खबर तो जब देखोगे ना, जब आपने घूमण तै फुर्सत मिले। आप तो एक महीना तक पहाड़ां में घूमण जा रहे हो। अरे, इतना पीसा पड़्या है, यो के छाती पे धर के ले जाणा है? जितना जिंदगी सै, इतना ले लें जी से। एक खबर है। अच्छी है कि बुरी है? सुन लो, फिर हिसाब लगा लियो, अच्छी सै कि बुरी सै। सुना दे फिर। वा जनक आली बहू पुलिस में लाग गई सै और अच्छी पोस्ट पर लाग गई सै। अच्छा रे। हाँ, इब उस तै बच के रहियो। हाँ, इब तो भाई उस तै बच के रहना पड़ेगा। आजा। चलो। माँ बाबू, चालूं हूँ। ठीक सै बेटी, वो बदला याद राखिए। बाबू, मेरा पहला ही केस यो है, मन्ने थाने में फोन कर दिया है, पुलिस की गाड़ी आण लाग रही है। आज उस कमीन ने अपनी गैल गेर के लेकर जाऊंगी। बस तुम उस वीडियो का ध्यान रखियो। वीडियो तो मेरे फोन में भी है, तेरे फोन में भी है। बेटी, उस कमीन ने छोड़िए ना, तेरे बाबू ताई बुढ़ापे में थाना दिखा दिया उसने। ठीक सै माँ, चिंता ना करो तुम। ठीक सै, जा बेटी, राम का नाम लेके। ये बोहरा का राह बांध दिया नहीं भाई, सही काम हो जाएगा। बेरा तो जिब्बे पाटेगा, न्यू कहा करदा, अक नाम खराब करेगी थारी या बहू। जाणै है इस घर ने? हाँ मैडम जी, यो तो बोहरा जी का घर है, ऊपर तक पहुंच सै इसकी। तो आज इसकी पहुंच ने नीचे गेरण का टेम आ गया है। चल भीतर। पाछले हफ्ते जो अफीम की सप्लाई करी थी, उसकी पेमेंट आ ली कि ना? ना बोहरा जी, इब कड़ै आई है। क्यूकर न क्यूकर करके अगली पार्टी पर तो इबकै सारी पेमेंट ले लेणी है। ठीक सै। ध्यान रखिए तू। अफीम की पेमेंट कैश लेओगा या ऑनलाइन करा दूं? के कहवै है तू जनक की बहू? अफीम का काम थारा सै, म्हारा कोनी, हम ना करया रहे ये काम। सारा गाम जाणै है, थम करो अफीम का धंधा। इब तक तो तेरे काले कारनामे नै कोई कोनी जाणै था, पर इब पूरा देश जाणेगा। अर हाँ, तेरे आगे जनक की बहू नी, इस इलाके की थाना इंचार्ज खड़ी है, तो जबान संभाल के बोलिए। अरे तू तो मन्ने पहले तै जाणै सै, बताओ ना मैडम ने के चीज सूं मैं। हाँ बताओ साहब, आपने तो पावर का बेरा ही सै। न्यू कर, इन दोनों ने गाड़ी में गेर और दोनों के ऊपर अफीम गांजे की तस्करी का केस लगा। जी मैडम जी। के गलत करया है हमने? इस बात का कोई सबूत सै थारे धोरै? सबूत चाहिए तने? ले देख सबूत। यो ए सबूत काफी है या और दिखाऊं? या वीडियो क्यूकर आई थारे धोरै? सवाल पूछण का काम मेरा है, ना कि तेरा। चल गाड़ी में बैठ। हाँ, और इस वीडियो में थमने न्यू भी बोल रखा है, फलाणे घर में अफीम धर के झूठा केस लगाया उस पे। हमने एक शरीफ माणस फंसवा दिया। ले चल इन्हें गाड़ी में। हाँ बोरा, के कह था? अक थारी बहू गाम की बहू बेटियां ने खराब करेगी, थारा नाम खराब करेगी। म्हारी बहू ने म्हारा नाम रोशन करया है, खराब करे हैं तो तन्ने। गाम के लोग नशेबाज बना दिए, अफीम, सुल्फा, गांजा, दारू बेच बेच के, प्या प्या के। म्हारी बहू ने जो काम करया वो बढ़िया करया है। इब तेरे तै सजा दुआ के और भी बढ़िया काम कर देगी। ले जा बेटी इसने, लिकड़न ना दिए इसने भीतर तै। ले आ।